नाज़िम सखर पुलिस गोली मार علاقے میں में हिकु स्टोर ते छापो हणी روپیہ مالیت मालीअ منشیات मंशियात کرن करण जी दावा कंदे पंज जवाबदारनि मथां केस दाख़िल कयो आहे सखर विजनि में मंशियात फरोशीअ खे रोकणु ऐं पुलिस खे दरपेश चैलेंजेस बाबति डी आई जी सखर जावेद जिसकाणी एस एस न्यूज़ सां ख़ुशूसी ॻाल्हि कई आहे उन हवाले सां एॾी घुनो अपडेट करे रहियो आहे गोली मार वारे इलाइक़े में पुलिस हिकु स्टोर ते छापो हणी जेको आहे त किरोड़े रुपियनि मंशियात आहे उहा जेका बरामद कई

जॾहिं असांखे इहा ख़बर आहे एस ए कमांडर पोइ असां डी पी ओस खे इन ॻाल्हि जो पाबंदु कयो आहे त भई तव्हां वठो था नथा वठो असां तव्हां ते इल्ज़ाम कोन था आणूं पर इहो हले थो त मतिलबु कंहिंजी त इज़त सां हले थो न त इनखे हलणु न खपे छो जो पॉलिसी आहे ऐं सभिनी जी पुलिस डिपार्टमेंट जी पॉलिसी आहे त इहा समाज जी वॾी बुराई आहे जे क्राइम ॾिसो न क्राइम या अॻुवा कॾहिं कॾहिं को को उन में सफ़रु कंदो आहे थियणु न पर जेकॾहिं कंपेयर करियूं पाण गुटके मावे सां त हर को वाति जो कैंसर खणियो हले माना हर हर नौजवान माण्हू जी तबाही पई थिए ऐं उन्हनि जा खानदान वीचारनि जा तबाह था थी वञनि उन्हनि जे इलाजनि में उन्हनि जी परेशानी में माउ पीउ पौड़ा उहे सोचनि था इहे बदवाऊं कंहिंखे मिलंदियूं हूंदियूं असांखे मिलंदियूं हूंदियूं छो जो असां हुनखे बंदि नथा करे सघूं मक़सदु सिर्फ़ु इन जो इहो आहे त को बचे न कंहिंखे कुझु फेवरिज़म न मिले भले पोइ सिपाही खां वठी एस एच ओ खां वठी डी आई जी खां वठी कहिड़े बि उहिदे जो हुजे उन सां माना घटनाए اگر अगरि وارو انوال इनवॉल्व आहे त मुंहिंजे हिसाब सां उहो सा, ॿीणो ॾोहो थो ॿ ॾोह थो करे हिकिड़ो त पंहिंजी ड्यूटी सां थो ग़लति करे ॿियो वरी आवाम जे लाइ जेको ख़राबो पैदा थो थिए हिननि शयुनि जे करे उन में बि इनवॉल्व आहे त उनखे त ठाउकी सज़ा मिलणु खपे उनखे सस्पेंड ऐं डिसमिस त रुॻो न थियणु घुरिजे उनखे जेल काटणु खपे उन क्राइम जी जंहिंजी ॿिया माण्हू काटनि था जिनज़र अवां डिआ जी सखर जूं ॻाल्हियूं ॿुधियूं डीआ जी सखर जो जेको इहो चवणो हो त जेसिताईं पुलिस मुल्बु नथी थी सघे तेसिताईं जेको आहे त अहिड़े क़िस्म जा कारोबार नथा थी सघनि मंशिया जे ख़िलाफ़ु जेको त असांजी हिकिड़ी कारवायूं जेके तेज़ आहिनि